Presented by DKP Films. Mixed by Aditya Recording Studio, Siswa Bazaar. संदीप नाचे बंगाल से हे आइल हुए गोरी पतना ही मन भूत चल जाई गोली नाचे बंगाल से हे आइल हुए गोरी पतना ही मन भूत चल जाई गोली घड़ी उठा के टंगरी देखइबू ना गोलुआ के खुश कके जइबू ना नाचे शीशामा बाजार फेरू अइबू ना गोलुआ के खुश कके जइबू ना नाचे शीशामा बाजार फेरू अइबू ना Presented by DKP Films. जिला महाराजगंज हवे रंगदार हो बतना ही मन भूत चोरी दी है फार हो अपन ढोरिया के गोरिया देखाव सारा लोगवा के दर्शन कराव मजा मिली कि इतना भूलइबू ना लल्लुआ के खुश कके जइबू ना नाचे घिउआ में रानी कबो अइबू ना लल्लुआ के खुश कके जइबू ना नाचे घुघुली में रानी कबो अइबू ना नाचे शीशामा बाजार गोरी Presented by DKP Films. शीशामा बाजार दीपक बेगाना के दोना चिखाई संजय अदित कहे छेना के मिठाई सटे जवा के जोर से हिलइबू नमरी घघरी में भर के ले जइबू पानी हो जाई जवानी गरमइबू ना रोहाना के खुश कके जइबू ना नाचे बनी ढाला रानी फिरू अइबू ना रोहाना के खुश कके जइबू ना नाचे होलापुर में रानी फिरू अइबू ना नाचे बंगाल से आइल हुए गोरी बतना ही मन भूत चल जाई गोली घड़ी उठा के टंगरी देखइबू ना गोलुआ के खुश कके जइबू ना नाचे शीशामा बाजार फेरू अइबू ना गोलुआ के खुश कके जइबू ना नाचे शीशामा बाजार फेरू अइबू ना।